आज ये वाला नहीं बैठे, खड़े रहा है। का, आम पन्ना पिए सोचा है? अरे, ज्यादा ललचाई नहीं होवत हे। अरे, ज्यादा होशियारी नहीं मारा था। एक दिन पिला दे, एक दिन बस पिला दे, सब पते। हाँ, संगवारी हो देख सकते हो, ये देखो, ये रोनी है। ये रोनी एकरे छट्ठी है का? एकरे छट्ठी है। अउ रोवत रोनी है। अउ रोवत है। तोला लाइन मारत कहा थी। हाँ। हाँ, लेके जाबे इला। इन लेके जाबे। अउ देख, चुप हो गए, मोला देखिस त। वहाँ देख के चुप हो गए। हैं? हाँ, ओकरे संग जाबे। सुन ना, रेवती, जितना जरूरत उतना ही निकालना, हदरही के मारे ज्यादा मत निकाल लेना, ठीक है? खाने को दो रे। सुन ना, एती देखो ना दोनों झन। हमारी वो रील बना के कंप्लीट हो गए। अब एदे टूरी झगड़ा तको हो गए, तो ये आके बैठ गए गाड़ी में चुपचाप। अब वो गाड़ी बाहर में रहिस हे, अब हमार डिम्पल के सेती होई झगड़ा, यही जाके भक ले गिर गए। संगवारी हो, हमन ह वो दिन 50 के ना दू ठन बेल लेके लाहन, एदे ली शरबत बनाए बर। आप मन देखे हो। और ये देख सकते हो कितना बेल है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के एक ठो नया वाला ब्लॉग में। तो संगवारी हो, आज हमन जात हन जेवरी गांव, मोर बहिनी के यहाँ कि जेवरा? छट्ठी, जेवरी, जेवरी, मोर बहिनी के यहाँ, मोर बड़े वाली दीदी के बेटा बहू के छट्ठी हवय। बोले तो नोनी होही तेकर वजह से छट्ठी रखे। हाँ, नोनी बाबू होथे तभे छट्ठी रखथे, ऐसे नहीं रखे। हाँ, तो ओकर छट्ठी में जाथन संगवारी हो, तो बने रहो वीडियो में हमर मन साथ। कौन कौन जाथन, कहाँ, का का करबो वहाँ जाके, तेला आप मन देखो। सरस्वती तको जात संगवारी, सरस्वती। सरस्वती तको जात संगवारी हो, पीला वो हरा सूट वाली है। अब आज कौन से कपड़ा पहिने नहीं पता, ओला ना कोई कमेंट करे रहिस हे कि खाली पीला वाला वो हरा वाला बस कपड़ा है का ओकर पास, ऐसे करके। तो आज देखथन कौन सा कलर के कपड़ा पहिने, कुछ हट के पहिनना चाहिए। आज हमन ओला चमका दे हन, अगर हरा या पीला वाला पहिनबे तो हमर मसद मत जावे। कितना गर्मी लगत यार, माँ कसम। पंखा ल तो बंद करके बैठ गए हो, चला तो रहिस तेला। तो संगवारी हो, मैं एकदम रेडी हो चुके हूँ, ये भी पूरा रेडी हो चुके हैं, पता नहीं। देखो मैं कैसे दिखत हूँ, जोलन। हाय, बता मैं कैसे दिखत हूँ? अच्छा दिखत है, अच्छा दिखत, अच्छा दिखत है। अब मुक्कू मन ला वहाँ छोड़बो, मोर जीजा नहीं जाते, वो देखूँ बोले है। तो चलो संगवारी हो, मिलथन वहाँ माँ घर में जाए के बाद। संगवारी हो, हमन ह निकल चुके हन अउ जरूरी चीज ला तो भूलिस गे रहेन, कार्ड ला, कार्ड दे के नाम से ही हमन जगह जाथन, उहीच ला हमन भूल गे रहेन। तो ला भेजे हन तो गे हे लाए बर, धन तो हमन ह बाहर नहीं निकले रहेन, उहीच ला मत भुला बोलत रहेन, उहीच ला भुलाए हन। तो बहुत गर्मी है संगवारी हो, आप मन साइड मौसम कैसे हे तेला बताहू। मैं हा, हमर साइड ना मौसम दो दिन से थोड़ा बदली टाइप के रहिस हे, अब अभी बहुत धूप करे हवे। सुबह तो धूपे नहीं निकले रहिस हे, अभी ज़्यादा धूप निकले हे। तो संगवारी हो, बने रहो आप मन वीडियो में। गर्मी के नाम से कुछ बोले के मन नहीं करत है। संगवारी हो, हमन ह फाइनली निकल चुके हैं। अब वहाँ जाके बाद पता नहीं कै बजे ट्रेन ह छूटी, नहीं पता हमन ला। यहाँ से तो छूट गए, अब पक्का बताता हूँ, हमन तैयार नहीं हुए, तभी तो अभी तक के कॉल नहीं आए, तभी तक 10 बार कॉल आते हमन ला। अब हमन आज तैयार नहीं हुए हैं, एकरे वजह से हमन ला कॉल नहीं आए। कैसे? 10 बार हमन ला फोन लगा डरतीस, के बजे आहू, के बजे आहू, के बजे आहू, इसे करके। फड़फड़ाए बर की देव। तो संगवारी हो, आज संडे हरे ना, ओकर माहौल ला देखो आप मन ह। संडे के माहौल नहीं रहेगा, खाली माहौल नहीं रहा, खाली खाली। रोड पर खाली खाली। मया के पाती लगे, यही लगे है का मया के पाती? हाँ। ये कौन सा पिक्चर? वो में का नाम है? वो लड़का का नाम है? भुवनेश हो? नहीं हो। अरे, भावेश के का नाम, जानते हो? भूपेश और किशन से। हाँ, ओकर मन के लगे। मया के पाती। अउ आज ये वाला नहीं बैठे, खड़े का यार। का, आम पन्ना पिए सोचा है? अरे, ज्यादा ललचाई नहीं होवत है। अरे, ज्यादा होशियारी नहीं मारा था। एक दिन पिला दे, एक दिन बस पिला दे, सब पते। स्वाद मरवा दे ना, का चीज। बार बार पिए थोड़े हरे। काबर नहीं पी? अभी गर्मी है, गर्मी है तो रोज पिए के वो। एक दो महीना में एक बार पीना चाहिए। थोड़ा तो आज संडे है ना, बंद रखे होही। आही टाइम से। नहीं आए, सुबह से आ जाते 9 बजे से। हाँ। तो। अरे, हमन पहुंच गए हैं ना, मोर बहिनी मन के फड्डा फड्डा चलत हे। एती काबर भग गया है, नहीं पता। अउ चलो, आज ये मन ह तैयार होके वीडियो बनात हे, चुप्पे चुप रही, तभी 10 बार फोन लगा डरतीस। हीरोइन बनत हे, अभी तक नहीं आए, अभी तक नहीं आए कहिके। यूट्यूबर गीतू के बहिनी हलो कहिके। आधे मटमटावा संगवारी हो, देखो, आज बाल लगा दे, स्ट्रेट करा कहिके हीरोइन बनत हे भाई। अब मोर लइका मन तको आ गे। अब कहाँ गे? अब कहाँ गे? ए डिम्पल, तैयार हो गेस? हैं? कहाँ जात हस? कहाँ जात हस बेटी, बता। हैं? अरे, का हरे वो हा? ए हाथ में पहिने तेन का हरे? ए दादा, घड़ी पहिने सो? के बजत बेटी? के बजत हे? नहीं बजत हे। नहीं बजत हे। का चाहिए तोला, बता। लिपस्टिक। त संगवारी हो, एला देख सकथो, पूरा एकर मेकअप धोआ गे हे। त तोरे चक्कर बता रे, 11 बजे तैयार करा के बैठा रहे हैं। शर्म आना चाहिए, 11 बजे फोन लगा, साड़ी नहीं पहने रहते हैं। दादा डिम्पल, कहाँ जात हस? हैं? कहाँ जात हस? कौन गाँव जात हस? कौन गाँव जात हस? कौन गाँव जात हस? संगवारी हो, फाइनली अब हमन निकलत हन। अभी कौन कौन बचे छे रे? ओ रे मॉडल हो, कहाँ स्ट्रेट बाल वाली है रे? और टकली है, देख ना। एकर चश्मा ल तो देख। हाथ ना हटा बेटी, हाथ ना हटा। जतना बड़ चश्मा नहीं है, उतना बड़ एकर रहे। कांच मन ला खोल। जतना बड़ मुंह है, उतना बड़ चश्मा है का दे। ठेठा। रुमाल ला देख ना, कहाँ खोचे है? कहाँ खोचे है? तो संगवारी हो, हमार बस छूट चुके हैं, देख सकते हो इतना भीड़ हो गए बस है। उतना में तो ट्रेन छूटी कहाँ पे? उतने में ट्रेन छूटी। भुला गए थे का? वापसी आए के बाद। हाँ, संगवारी हो, भुला गए, ट्रेन छूट गई हमार मन के, और एकदम फुल चलत हे भाई। और डिम्पल के चिप्स ला गिरा गिरा खात हस बेटी, और बड़े जान नीचे में गिरा दे सोचे। केला वाला ना, वो बन के कोटा रोड में। रेल में बैठ गए हो। मौसम एक नंबर है संगवारी हो, देख सकता आप मन। ये मौसम रहते घूमे के। सुबह से देखे पानी गिरे गिरे। सुबह से छनकत रहिस हे। हमर डहर छनकिस थोकन एक। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हन। अब एला देख सकथो, का किथे समधी सजन वाले ना, तेकर ती बेचारा ला कोई देखे मत, ऐसे कहिके आते साटे मेरे पहली वाइट बाल ला छांटत हे अपन। मन आही तब समधी भेंट करबो, तब कम से कम पक्का बाल तो नहीं दिखना चाहिए। देखो। कहाँ? ये कहाँ थे? पूजा घर। पूजा घर कहाँ? वाह, छट्ठी में तो लेडीज मन के बस होथे ना। हाँ, संगवारी हो देख सकते हो, ये देखो, ये रोनी है। ये रोनी। एकरे छट्ठी है का? एकरे छट्ठी है। और रोवत रोनी है। और रोवत है। तोरा लाइन मारत कहा थी। हाँ। हाँ, लेग जाबे इला। इन लेग जाबे। और देख, चुप हो गए, मोल देखिस त। वाह, देख के चुप हो गए। हाँ, ओकरे संग जाबे? ओकरे संग जाबे? हैं? तो संगवारी हो, हमन पहुंच गए हन छट्ठी घर में, देख सकते हो। ये दे हीरोइन के छट्ठी है। हैं? गोठियाऊं कथे? हैं? ओ लो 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 लो, का हो गए? का हो गए? का हो गए हो? जाबे मोर संग? हैं? पावत तो नहीं है, मोर संग जाबे किधर? मोबाइल धरे हो ना। देख ना कैसे देखत हे। ये क्या ध्यान है पूरा, ये कर देख ना। टार्च जलत ना, एकर सेती हरे लाइट। कैसे? संगवारी कहाँ है? हैं? भाई, झोंक डरे की? अउ का देखत? दू ठन झोंक हैं? मोला कैसे नहीं दी? एला देख ना, कैसे देख। दादा, खप ले, कमल भी पता नहीं खाए बर मिल गई। देखा था? वाकई में एकदम भजिया की दीवानी है, जानता है ना, भजिया वाला। कई ललचाही ना इतना। वो रास्ता वाला भजिया याद है ना? संगवारी हो, हमन मिलके नाश्ता छट्ठी करके हम खाबो। एमन तो खाना शुरू कर दे। आधा खा ले तब वीडियो बनाए चालू करे। नहीं, बंदगी साहब करबो तब तो खाबो। तो संगवारी हो, हमन तो काफी टाइम के पहुंच चुके हैं, नाश्ता पानी सब हो गया। अब दिखात हूँ दीदी मन ला। सुन ना। खाना खा रहे हो का तुमन तो? हमन तो खा डरेन, ये तोर बहिनी नहीं खाए कहा थे, कुछ नाश्ता वास्ता नहीं करे कहा थे। खवाओ मिला। हाँ यार, कैसे? तो जानता ना, जनम के हरही तोर बहिनी है। कहाँ थे मेरे? 15 ठा गुलाब जामुन ला खा दे, खा मत बेइज्जती कर। सबूत के साथ में ना मोर पास। देखी ते मन का कही, सबसे ज्यादा गुलाब जामुन ही मिले से कही। चुपचाप रहो, खाना खा रहा, चुपचाप खाना खाओ। काबर? इज्जत से रह कर। इज्जत से रह बोल रहा। चप्पल उतार के आओ। तो खा रहे हो? मैं एती व्यवस्था देखे वाला रहूं। तो संगवारी हो, एमन मोर दीदी मन हरे। प्लेट ला सीधा खाली कर दीजिए, ज्यादा की हो गई। वीडियो में दिखत कि रख दिस होही ना, ज्यादा है कि। तो अब सबले बड़े वाली दीदी कहाँ है? सबले बड़े वाली दीदी होती है, एती कहाँ? एती नहीं है। सुन ना रेवती, जितना जरूरत उतना ही निकालना, हदरही के मारे ज्यादा मत निकाल लेना, ठीक है? खाने को दो रे। सुन ना, एती देखो ना दोनों झन। खाने को दो रे। एती देखना हो। प्लेट धर के खड़े रहिस रेवती कि थंबनेल डाल। तो चलो संगवारी हो, थोड़ा थोड़ा खाना खा लिया जाए। ये देख सकते हो, मांजे पोछे वाली बुलाए हैं। बने पोछ पोछ के रखा जा जल्दी। पूरा ब्लॉगे ब्लॉग चला संगवारी हो। अरे तालाब किनारे ना वीडियो शूट करे बर रील। तो संगवारी हो, मने मेर मस्त बढ़िया बढ़िया रील बनाए हन, एक नंबर लोकेशन रहिस हे पेड़ वाला, मजा आ गे। तो चलो अब चलथन, अउ बनाई, चल एकर बच खंगे एक ठन। आना एक ठन कोई, ए, तो मौका आयो, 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 आयो। ब्रेक मार के चश्मा ऊपर। आदमी ऊपर बैठे तब वो इतना नहीं चिल्लाती आदमी। चश्मा ऊपर बैठ के था। हमारी वो रील बना के कंप्लीट हो गए। अब एदे टूरी झगड़ा तको हो गए, तो ये आके बैठ गए गाड़ी में चुपचाप। अब वह गाड़ी बाहर में रहिस हे, अब हमार डिम्पल के सेती होई झगड़ा, यही जाके भक ले गिर गए, तेकर सेती ना एकर जीजा चिल्ला, एकर जीजा नहीं, मिही चिल्ला हो, टूरी को लेग नहीं सको कि के, तने कर मुंह फूल गए। मस्त रील बने संगवारी हो। बाहर निकले के समय नहीं मिले हमन ला, काबर कि हमन सरकारी नौकरी में हे, मोर भाई और मोर बहनी है, हमन ह प्राइवेट जॉब में हन, तेकर सेती ना थोड़ा छुट्टी नहीं मिलल धरे। त आज कैसनो करके छुट्टी मांग के आन, संडे के दिन एक कनिक दे दे कि, त छुट्टी मिले हे, तब आन अब जात हन। एक झन आंगनबाड़ी कार्यकर्ता है, एक झन ह बीएसपी नौकरी वाला है। ओ देखा, हाँ, एकर में आंगनबाड़ी कार्यकर्ता हरे। एदे करा जाके बना हन रील। अभी जाते परघाय बर, तब बुलावत बार बार फोन लगा के, त हमन जावत हन परघाय बर। जावत का? का बोलत? तो संगवारी हो, हमन ह ओ दिन 50 के ना दू ठन बेल लेके ला हन, एदे ली शरबत बनाए बर। आप मन देखे हो। अउ ये देख सकते हो कितना बेल है, कच्चा है लेकिन बहुत भारी मात्रा में संगवारी हो। हमर रायपुर में वाकई में कुछ चीज के है नहीं है। 50 के दू ठन बेल ले रहिस हे हदरहा। कैसे? एक ठन बाचे से जाहूँ तो घोर के पीहूँ। अब मोला तो पूरा पाके पाके कड़ू लागिस, हाँ, वहाँ डेढ़ हरऊ हवे। मोला तो बड़ कड़ू लागिस एकदम। खाना वाना हो गए, छट्ठी कार्यक्रम। और ये देख सकते हो यहाँ पे प्रोग्राम लगे हे। आप मन बताओ कोन हरे, कमेंट में बताओ। दिखाथे ना, ज्यादा सामने जाओ तो चेहरा दिखही ना क्लियर। मोर आँखी नहीं दिखत हो, चश्मा मोर लाओ। नहीं, कहाँ? काकर प्रोग्राम लगे हे का? नाम तो नहीं जाना मेरा। जय, बोल दुर्गा मैया की। नाम? कामता प्रसाद के भतीजा। अरे यार, कहाँ का बोलते हैं? संगवारी हो, एक नंबर कार्यक्रम लगे हे, लेकिन हमन निकलबो अब। राधे राधे। चलत रेलगाड़ी ला अचानक बिन मतलब के चैन तीरे। काबर चैन तीरे? क्या काम था? डोकरा हाथ जोड़िस पुलिस वाला साहब मन, अउ डोकरा का किहिस? मजबूरी में तीरे हो साहब का। बात मजबूरी में तीरे। डोकरा नहीं तीरे रहा है वो। कोन मन तीरे रहा है? छोकरा। तो संगवारी हो, छट्ठी घर से हमन ह निकल चुके हन। अउ मस्त वाला प्रोग्राम चलत रहिस हे, तेला छोड़ के, काबर कि बहुत रात होवत रहिस, तेकर वजह से। अउ टाइम का होवत हे? 10:30। अउ 10:30 बजे का संगवारी हो। अउ अभी हमन पहुंचे हन बेरला 10:30 बजे। 1 घंटा अउ लगही। 1 घंटा अउ लगही हमन ला रायपुर पहुंचे में। ये सिखा दस मोला। अतना मोला नहीं पता। ब्रेकर ला देख। ये नहीं जाना था, ये नहीं जाना था। सब जानते हो यार। रायपुर 50। ये वाला, कदे वाला में जाबो, रायपुर, एमा जाबो, सीधा, सीधा, सीधा। तो संगवारी हो, ये बहुत बेकार ड्राइवर है। नेक्स्ट टाइम कहीं आबो ना, तो हमन इधर के नहीं आन, काबर कि कोई रास्ता है, पता ही नहीं है, सीधा जाना है कि उल्टा जाना है, इसी करत रहते खाली। जब तक हमन नहीं बताबो, तब तक लेगा ही नहीं। तो का मतलब ऐसे ड्राइवर रखे से? संगवारी हो, मैं मतलब चेक करत रहूँ, काबर ऐसे भाई कोई भी ड्राइवर कहीं भी लेके जाही, एकर सेती मतलब चेक करत रहूँ। बड़ा होशियार है, चेक कर दो। तो संगवारी हो, आज की वीडियो यहीं करथन समाप्त। मिलते हैं एक नए वाला ब्लॉग में। तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, शुभ रात्रि, जय छत्तीसगढ़।